लड़का कहला शादी करके गाँव में आयल बड़ी ससुरा से लौट के भेंट भई देखली तो मुहवा फेर ले लड़का कहलस करे बाप हो बाप बिना देखले ना रह जाते रहे आज देखो तारी तो मुंह होने पड़ी कर रहनी मनवाले बड़ी मुश्किल से हम अपना पागल दिल के जरा से प्यार करो कोई रहे बेसुमार फिर जरा से प्यार करो कोई रहे बेसुमार फिर परम मित्र हमार अरुण भैया बघाव डॉक्टर साहब ऑनलाइन प्रोग्राम देखतनी भाइयों बनी भौजियों बड़ी दोनों आदमी आनंद लेता पे फोन पर डाल दी आई हो के प्रिय गीत है रहनी मनवाले बड़ी मुश्किल से हम अपना पागल दिल को जरा से प्यार करो कोई बेसुना फिर जरा से प्यार करो कोई बेसुना फिर हर दिल जो प्यार करेगा हो नौका गांव से जरा द्वार पर हमने के कार्यक्रम गोल में जाए 8 भाई रवा सब बनी 8 भाई वीडियो और वायरल भी भई रहे
अदू भाई आइलो बनी सब। हाँ रवे ना आए रवा ना तो जगी सफल कैसे हो बाकी हो आज बड़ी नैहर अपना ससुरा से सुननी जे आइल बाड़ी ससुरा से पहिला के तड़पत रहन मिलेला कौली नाचन को दे बहुत बहुत रुपया पुरस्कार ना सुननी जे आइल बाड़ी ससुरा से पहिला के तड़पत रहन मिलेला कौली नाचन को दे सुननी जे आइल बाड़ी ससुरा से पहिला के तड़पत रहन मिलेला कौली नाचन को दे जरा से प्यार करो बेसुमा फिर गावे जरा से प्यार करो बेसुमा फिर गावे लड़का कहला बड़ा दुख होता एक करेजा पर नीमक बहुत दरता जो साथ जिए मरे के क्रिया कसम खाला कमल से हाथी कैसे एक पल में बदल जाला जे साथ जिए मरे के क्रिया कसम खाला कमल से हाथी कैसे एक पल में बदल जाला आज
जकरा से प्यार कबो कइले रही बेसुमार फिर गावे आके गई जकरा से प्यार कबो कइले रही बेसुमार फिर गावे आके गई